नमस्कार, हम हैं राउर चंदन झा। बहुत खुशी के बात बा कि भोजपुरी के पहचान रखे वाला, ये चंपारण के माटी के गुमान रखे वाला एक बेहतरीन लेखक प्रफुल्ल तिवारी जी हमनी के एक विशेष पॉडकास्ट में आइल बनी। प्रफुल्ल तिवारी सिर्फ एक गीतकार ना हुए, प्रफुल्ल तिवारी वो चेहरा के नाम हवे, वो लड़का के नाम हवे जे भोजपुरी में अश्लीलता के खिलाफ चलावल जा रहल मुहिम में सबसे अग्रसर रूप से अपना आप के उभरले बाड़े। पिया जी के मुस्की के बात कल जाओ, चाहे अखिया में नसाबा के बात कल जाओ, दोनों गाना के माध्यम से प्रफुल्ल तिवारी जी भोजपुरी के सर्वश्रेष्ठ गीतकार के अवार्ड ले चुकल बाड़े। एकरा अलावा भारत में जो एक ऐतिहासिक काम भइल रहे, राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा, वो प्रांगण में प्राण प्रतिष्ठा के दिने प्रफुल्ल तिवारी जी के लिखल और अनूप जलोटा जी के गावल गाना राम लला घर आ गईले भी बाजल रहे। एकरा अलावा स्वाति मिश्रा जी खातिर भी यहाँ के गाना लिख चुकल बानी। अभी वर्तमान में भोजपुरी के 8वां अनुसूची में शामिल करावे खातिर प्रफुल्ल तिवारी जी प्रतिबद्ध बानी और एकर लड़ाई लड़ रहल बानी। तो आई देखल जाओ प्रफुल्ल तिवारी जी के साथ भइल खास बातचीत के। कैसन लागत है ये जगह? बड़ा अच्छा, बड़ा प्राकृतिक माहौल बा, हर तरफ खेती बाड़ी एकदम हरा भरा, हर तरह के सब्जी लगल बा, बड़ा सुंदर लगता। इस जगह के नाम मझरिया हवे। यहाँ पर बंगाली कॉलोनी मतलब यहाँ बटे गाँव के खूबसूरती बटे लोग के सब लेनी है कि बड़ा अपना संस्कृति से समृद्ध इजे बटे गाँव में दिखल अभी सामने। प्रफुल्ल जी, अभी तक के अपन जन लोग जीवन के यात्रा बा, जो सफ़र बा, एकरा पर वो एक सरसरी निगाह डाली। अभी तो शुरुआते भइल बा सफ़र के। जैसे पढ़ाई लिखाई हमार भइल बा, ग्रेजुएशन हम अंग्रेजी से कइले बनी एमजे के कॉलेज बेतिया से ही, और ओकरा बाद लीडरशिप एंड स्ट्रेटजीज के पढ़ाई के लिए बनी चाणक्य यूनिवर्सिटी संस्थान बा उसे। तो हमरा ये बताई कि अचानक अंग्रेजी से रुआ बीए कोई नहीं, अब भोजपुरी में सीधे उतरनी, एक से एक गाना रुआ लिखनी, मतलब रुआ गाना पे तुम देखते नहीं, मतलब मिलियन के बाढ़ बा। असल में अंग्रेजी से पढ़ाई करे के पहले ही हमारे गाना वाला तो हम शुरू कर दिले रहनी। हालांकि गाना लिख के स्कूल के फंक्शंस में गावल तो वो सब तो छठा सातवां से ही जोड़ के, मैंने बचपन में जो रहे कि गाना लिखल तो ना पता रहे कि क्या होला, बस गाना के ऊपर कुछ गाना जोड़ जाड़ के ऐसे तो हम स्कूल वाला कार्यक्रम सब में भी शुरू कर दिले। बाकी 9th 10th के समय में ही हमनी के कुछ मित्र लोग मिल के एक दो गाना बनैले रहनी सन, हालांकि वो ना हो पावल। ओकरा बाद शायद इंटर में हम रहनी तो पहला जो म्यूजिक वीडियो एगो देवी जी बनी, देवी सिंगर, तो वहाँ के एगो गाना हम छठ के कइले रहनी। दामोदर राव अंकल जी बनी, उहे के म्यूजिक रहे आ उहे के रिकॉर्ड लेवल से वो गाना बनल रहे। ओकरा बाद फिर राज तिलक फिल्म होला, तो ई सब के बाद ग्रेजुएशन कंप्लीट भइल। और बाकी भोजपुरी में करे के आ भोजपुरी के जो लगाव वाला बात तो ई तो जन्म के पहले से हमार बाबूजी बनी भोजपुरी के ही प्रोफेसर बनी एगो एफिलिएटेड कॉलेज में, और वहाँ के 1992 से भोजपुरी में बनी। तो ई तो एगो लगाव और समझ सकता नहीं, भोजपुरी खून में बा, अगर भोजपुरी के ही प्रोफेसर बनी तो वो हिसाब से भी हमरा लगा था कि मैंने ई बा एगो अंदर से ही चल रहा होगा। देखिए, लोग कहेला कि भोजपुरी मतलब सही बात बटे, एक जोन एक अश्लीलता के टैग बा तो हटावल नहीं जा सकत, लेकिन रउआ एगो जोन गाना लिखनी अब बहुत बाजल, शायद ऐसा कोनो बारात होके, शायद ऐसा कोनो घर होके जहाँ वो गाना ना सुनल या बाजल होके। तो हम चाहें कि रउआ अपना मुंह से वो गाना के सुनाई। हम बात कर रहा बनी, रउआ जानते नहीं, बड़ा प्यारा मुस्की बरूर वो गाना के मुस्की जो गाना वही की बात रउआ कर रही। और सबसे पहले तो हम आभारी बनी कि जितना भी लोग अक्रॉस यूट्यूब अगर देखल जाओ तो लगभग 450 मिलियन व्यूज बा वो गाना पर। तो 450 मिलियन 45 करोड़ बार अगर ये गाना के सुनल गई बा तो निश्चित तौर पर हमार सौभाग्य बा कि
माने हमार लिखल गाना के इतना बार सुनल गई पसंद कल गई। एगो और चीज़ हम देखे नहीं कि यूट्यूब पर रुआ खोले तो कमेंट सेक्शन जौन बा, कमेंट लाखों में बा, लेकिन जब एट अ ग्लेंस रुआ देखत जाई तो ऐसा एको कमेंट ना मिलेला जौन कुछ नेगेटिव कमेंट के होगा। सारा लोग ओकरा बारे में सार्वजनिक जीवन में एगो उपलब्धि ही बाटे कि इतना मतलब बड़ा हिट भइला के बावजूद भी यदि कोनो कमेंट के माध्यम से रुआ कुछ अपशब्द नहीं कहल जाता, इहो बहुत बड़ा एगो उपलब्धि है, कोनो ऑस्कर से कम नहीं है। ये हमरा खातिर तो हमार 45 करोड़ लोग देखले बंडू जी, तो ये तो हम माने कि सौभाग्य है हमार उपलब्धि। तो अभी तो बहुत समय बा, पूरा उम्र बा उपलब्धि खातिर। तो वो गनवा एक बार गा के सुना देती। गनवा गावे तो हमरा विशेष ना आवला, ठीक बा। पिया जी के मुस्की हमरा लागेला बेजोड़ रे सखी, ऐसे ही बाटे पूरा। जानते नहीं खाटी देहाती पॉडकास्ट जोन ई बाटे, एमे हमार उद्देश्य बाटे कि हम बंद कमरा में लोग से बातचीत ना करी, काहे कि केहू से भी बातचीत करम तो जाहिर सा बात बाटे कि समाज के एगो बेहतरीन लोग से ही हम मतलब बात करें, या ऐसा लोग से हम बात करे कोशिश करें कि जेकरा से सामान्य मानव के जीवन पर कुछ असर पड़े, सकारात्मक असर पड़े। तो अभी जैसे रहुआ हमारा गांव में आइल बनी तो यहाँ पर हुआ गांव में घूमनी तो देखने की चापाकल बटे, बहुत सारा लड़का जो गांव छोड़ के शहर में जा चुकल बटे लोग, वो चापाकल के नहीं खे जाना, वहाँ पर एक पार्क टाइप के बना के गांव दिखावल जा रहा बटे, ऐसा कुछ माहौल वहाँ पर बटे। तो हमार कोशिश रहेला कि अब गोबर गुथार गाय है ना, ये जो हम बैठे बनी सन ई बोरम बाबा कहल जाले, ई हर गांव में जब वैदिक काल रहे तो उस समय प्रकृति के जब पूजा होके तो उस समय बोरम के पूजल जाए, सूर्य के पूजल जाए, ये सब जो बाटे किताब में हमने के पढ़े के मिलेला। तो हमारी कोशिश रही कि एकदम मतलब प्रकृति के बीच में हम मतलब जौना तरह से नाम खाटी देहाती बा तो खाटी देहाती का जो ओरिजिनलिटी बा वो दिखे के भी चाहिए। अच्छा एक बात रहुआ हमरा के बताई कि मतलब मुंबई भी रहुआ रहे नहीं, गांव में भी रहे नहीं, लेकिन रहुआ जो गाना के खूबी हम देखे नहीं, बड़ा सोल रहा, एकदम मिट्टी से जुड़ल रहेला। तो वो अपना आप के रहुआ के तरह गांव और शहर के बीच में जो एक आपा धापी रहेला, तो उस शहर में रह के भी गांव के रहुआ के तरह उतना बेहतर। देखिए एगो कहल जाला कि जे गांव के रहेला ओरिजिनल, वो कोनो भी शहर में रहो कहीं रहो, लेकिन ओकर शरीर शहर में रहेला, आत्मा गाँव में रहेला। तो हमरा लगता कि मेन तो उहे रीजन जोन बा कि जोन भोजपुरी के असली चीज जोन मूल जोन भोजपुरी के बा, जोन पारंपरिक शब्द बा, गाना बा, तो लगभग हमार प्रयास रहेला हुए कि ओरिजिनल कुछ बनावल जाओ। अब शहर में रह के शहर जैसन भोजपुरी के करे के बाटे तो भोजपुरी होके के चाहिए, भोजपुरी के वेस्टर्न भोजपुरी में बाहरी चीज के घुसा के कोनो मतलब नहीं है। आज तो ऐसा ही लोग कटल जाता भोजपुरी से, माने इतना ज्यादा सब शहरीकरण हो रहा बा। बाकी अलग अलग कई गो कारण बा जौना की वजह से लोग भोजपुरी से अलग होते बा। तो प्रयास ही बाटे कि भोजपुरी के ओरिजिनल चीज देखावल जाओ, जौन एगो अश्लीलता वाला भी इतना बड़ा लेवल पर प्रचार हो रहा बा अश्लीलता के, तो ओकरा के भी ओकर भी एगो जवाब मिले यही के अच्छा कंटेंट के माध्यम से। भोजपुरी अश्लील ना हो। अच्छा। हालांकि एक चीज बटे कि हम जहाँ तक जानत नहीं चाहे, जहाँ तक कि हम जना मिट्टी से जुड़ल बनी, भोजपुरी की मिट्टी से जुड़ल बनी, तो हम ही जानता नहीं कि हर मौसम खातिर में गीत बनल बा, हर संस्कार खातिर यहाँ पर गीत बनल बा। भोजपुरी के संस्कार गीत एकदम मतलब एथी होखेला, का नाम है, बहुत फेमस बाटे। एकरा अलावा रुआ हर चीज मतलब डेक डेक खातिर, खेल खातिर भी में लड़का जन खेले लसन ओकरा खातिर भी बनल बटे, लड़का के जन तेल लगावल जाला ओकरा खातिर भी बहुत सारा बटे। रोपनी कोड़नी सब के बटे जाता चला। रुआ एक भोजपुरी के परिवार से जुड़ल बनी, जैसन के बताई रुआ पिताजी जे बनी प्रोफेसर बनी भोजपुरी के, तो वो तो जाहिर सी बात बटे और बेहतर जान तो रउआ हिसाब से भोजपुरी में कई गो गायन पद्धति बा? देखिए बहुत बा, इतना बा कि शायद हम अभी बहुत लड़का बनी, सारा के जानकारी हमरा नहीं है, जो वास्तविक बात बा। फिर भी जो हमरा जानकारी में लगभग अगर हम बतावत जाएंगे तो शुरुआत अगर छठी माई के गीत से कही जाओ तो छठी माई के ही कई तरह के, जैसे
रसिया और रोटी के दिन से नहाए खाए से ही गाना बजाना होखे लगला। रसिया और रोटी के दिन के होला गाना, छठ घाट गईला के गाना होखेला, कोसी भराई के गाना, ओकरा बाद फिर सुबह घाट खातिर अर्घ के समय के अलग गाना होला। ओकरे बाद अगर छठ के बाद हमनी के बात कइल जाओ तो जैसे होली वगैरह बा, होली वाला गीत बा, चैता होखेला, कजरी होखेला, रुआ फिर रुआ जतसार एगो जो हम जन्म कहनी है जतसार। ओकरा बाद पारंपरिक कुछ गाना में जैसे बिरजा भार बा, बिरजा भार, हाँ सोरठी बिरजा भार, बिरजा भार बा, सती बिहुला, रानी सरंगा, बिरहा, अलग अलग तरह के बहुत सारा गाना बाटे। हमरा कहीं पढ़े के मिलल रहे कि मतलब चलन में, अभी भी चलन में लगभग 40 तरह के गीत के प्रकार 40 से ज्यादा ही हुई लगभग। हाँ, लेकिन अभी जो चलन में बा, जो विलुप्त हो गई ओकर बात हम ना करें। तो लेकिन वो का लगता है संरक्षण खातिर जो अभी युवा पीढ़ी बाटे, अभी तो नाखून कटा के भी बहुत सारा लोग शहादत देते। मैंने थोड़ा सा टोन आ जाता है। पंकज त्रिपाठी चाहे मनोज वाजपेयी टाइप के एक्टर के एक बार फिर से लाइमलाइट में अहिला के बाद से बटे थोड़ा सा बिहारी लैंग्वेज के कहल जाओ तो सिनेमा के माध्यम से, हिंदी सिनेमा में थोड़ा सा एकदम मजाक के दृष्टिकोण से देखल जाला। बाकी एकरा के पंकज त्रिपाठी जैसे एक्टर वगैरह के लेके बस बड़ा सम्मान की दृष्टि से भोजपुरी के देखल जाला और वो हर मंच पर भोजपुरी बोले ला। ये तो बहुत बड़ा एक बात बटे। तो रउआ हिसाब से यदि पूछल जाओ तो ये बताई कि एकरा उत्थान खातिर का करे पड़ी कि हर जगह पर ई जो भी संस्कार गीत चाहे जतसार रुआ कहनी है, चाहे सती बिहुला, चाहे कुर्नी के, रोपनी के, सोनी के जो कहनी ऊपर प्रचार प्रसार होकर का हो सकता है एकरा कैसे? देखिए ओकर तो यह उपाय बटे कि वो सब जैसे अब हमनी के प्रयास करतनी सन, हमने ना कहम कि खाली हम ही प्रयास करतनी, बहुत सारा लोग प्रयास कर रहल बा कि जो ओरिजिनल गाना बा वो सबके मार्केट में लैला के जरूरत बा। खाली अश्लीले इतना ज्यादा संख्या हो गई बा। आ देखिए कहीं भी माने मानल जाला कि अच्छाई से ज्यादा बुराई पसारे ला कोशिश रहेला। बुराई कितना भी बड़ा हो के अच्छाई के सामने हमेशा। बिल्कुल। एगो और भी कहल जाला कि सच जब तक लिबास बदलता है झूठ पूरे शहर की सैर करके आ जाता है। तो वो बात बटे तो अश्लीलता जौन बा भोजपुरी के झूठ है आ सच जौन बा ये सब पारंपरिक गाना बारे सन। तो ये सब गाना के सच के सामने लैला के जरूरत बा। झूठ तो बहुत फैल रहल बा, बहुत बुरा स्थिति बा अश्लीलता वाला जौन एगो इंडस्ट्री, हालांकि पूरा फिल्म इंडस्ट्री ना हो, वो एगो म्यूजिक इंडस्ट्री अलगे बा, वो लोग के एगो अलगे दुनिया बा। तो कुछ अच्छा कंटेंट, अच्छा गाना, ओरिजिनल गाना बनैला के जरूरत बा। भोजपुरी सिनेमा जब देखल जाला, एल्बम के हम बात ना करें, लेकिन भोजपुरी सिनेमा जब देखल जाला, सिनेमा जो बटे एगो संस्कृति के वाहक होला, कोनो भी भाषा के वाहक जो बटे साहित्य, संगीत, सिनेमा वगैरह होला। तो भोजपुरी के एगो नामचीन म्यूजिक डायरेक्टर बने रजनीश मिश्रा जी, उनकर कोनो फिल्म उठा के देख ली, उनमें जरूर एगो ऐसा गाना रहेला जो पारंपरिक गाना पर बेस्ट रहेला या परंपरा के टच करत रहेला। तो फिल्म में जो लिखले बनी पिया जी के मुस्की, आई थिंक रजनीश भैया ही ओकर डायरेक्टर बनी, म्यूजिक डायरेक्टर भी बनी। लगभग हमार जितना भी फिल्म वाला हमारा गाना सब लगभग वही के फिल्म में हम फिलहाल। अच्छा, रजनीश भैया के? हाँ, लगभग मैंने सारा फिल्म वाला सब वही के फिल्म। अभी चैता भी आइल रहल जौन हमनी वाला। चैता सुनाई। अब ठीक बाटे, रुआ गायक ना ही तो ओकर कोनो एथी नहीं के। और है पिया धुन में बाजेला कंगनवा हो राम चैत महीनवा। बड़ा अच्छा गोले बनी पवन भैया। हम फिर चाहे फिर वो पवन भैया की आवाज में सुनी। एक बार पानी पी ली। वही फिल्म में एक और गाना रहे, ठीक बा, अखिया में भंगिया के नशा बा ऐसे करके कुछ रहे, वो सुना ही रहुआ। वो तो डुएट गाना जैसे। हाँ, भंगिया से बढ़ के तोहरा अखिया में नशा बा, तबे नु बिगड़ले हमारा दिलवा के दशा बा। अच्छा, तो इतना प्यारा प्यारा डुएट रहुआ लिखे नहीं, ये सब प्रेरणा कहाँ से आवेला? आ जात हुई अंदर से। उनकी हुबा प्रेरणा देवे वाला की नहीं। अब देखिए मैंने जैसे अब अगर हम कहीं तो ट्रेनिंग क्लास ये सब हम कैले नहीं की। जौन भी बा अगर अंदर कुछ बा तो निश्चित पिताजी के ही देन हुई। हालांकि हम मैंने सीखे के प्रयास तो हमेशा रहेला, लेकिन प्रॉपर क्लास वाला हम नहीं की कैले। तो
ये चीज बा प्रेरणा जौन पारंपरिक गाना सब बा उ सुन के जौन अब हम लोग के बताई कि हम जैसे घर में अगर कोनो भी मांगलिक कार्यक्रम होता सांझा पराती होला तो उस समय में वो लगभग 2 बजे होला भोर में 2 बजे 3 बजे पराती तो वो मेरा जाग के पराती सुनल इहो हम करेनी द्वार पर अगर बानी माटी कोड़ाए के के सगुन वाला जाता तो तनिक दूर ले संगे संगे जाके वो में कौन कौन गाना होता उहो सुनल ई सब करेनी गांव में जैसे कुछ चाची लोग भौजी लोग बा तो उहो लोग के लगे को वो जाके बैठ के तनिक कुछ हई गाना सुनाओ कहीं अगर गांव वाला कुछ लोग गावता जैसे कुछ चल रहा बा कोनो कार्यक्रम कीर्तन उर्तन होता ओहू में बड़ा ओरिजिनल सब गाना मिलेला तो हम ये सब करत रहेनी सुनत सीखत रहेनी तो प्रेरणा अगर ओरिजिनल कुछ आवता तो प्रेरणा तो ये सब बा जो ओरिजिनल के प्रेरणा ओरिजिनले जगह से आवेला। ये तो बात सही बाटे। तो गांव में रुआ आइल बनी अब भूजा भोरी के बात ना होखे तो हमरा देखे से गांव अधूरा रह जाई। बिल्कुल तो चली चलो और तो रुआ जैसन की बताइनी कि लीडरशिप के क्षेत्र में रुआ पढ़ाई कैले बनी और रुआ एक युवा बनी तो का फेम मिले वाला लगभग लोग जे बा राजनीति के तरफ भी बहुत तेजी से बढ़ रहा बाटे जैसन के देखे के आ रहा बाटे पवन जी बाड़े मनोज जी रवि जी ये लोग तो बाकायदा सांसद भी बाटे लोग दिनेश जी भी सांसद रहल बाड़े तो रउआ भी मन में कहीं डबल इच्छा बा का कि राजनीति में आवे के बा। देखिए राजनीति के जौन बात तो अगर युवा के बा ओकर तो इंटरेस्ट रहे के चाहिए राजनीति में हम ये माने नहीं कि हर युवा के इंटरेस्ट रहे के चाहिए। अब उ खुद राजनीति करता कि नहीं करत ई एगो अलग बात बा। अच्छा आपन हम अगर कहीं तो फिलहाल तो ऐसा कुछ नहीं के में जाए के बा हालांकि इंटरेस्टेड हम रहे नहीं हर चीज़ से आदमी वाकिफ रहे लगी का चलता का नहीं के चलत। दूसर चीज़ बाटे कि अपन फिलहाल तो भोजपुरी खातिर काम करता नहीं भोजपुरी से जो लगाव बरुआ एक साहित्यकार के अवेयर रहे के भी चाहिए कि समाज में का चल रहा बा काहे कि सिनेमा साहित्य संगीत जे बा ये समाज के आईना होला। बिल्कुल और कोनो भी भाषा के संस्कृति के वाहक जे बाटे वो साहित्य ही होला सिनेमा ही होला। तो एक साहित्यकार हुआ मतलब जैसे लेखनी के काम बाटे तो और वह साहित्यकार के श्रेणी में आवे तो एक साहित्यकार के समाज के प्रति अवेयर रहल जरूरी बाटे। शायद साहित्यकार भी हम उतना हमरा लगे नॉलेज नहीं है कि हम अपना कहीं हाँ कलाकार एगो भोजपुरी के कह सकत नहीं। साहित्यकार तो बड़ा बढ़न चीज़ बोल हमनी खातिर लड़का आदमी तो अब इतना आदमी नहीं है जानत इतना जानकारी साहित्यकार लोग जितना तो नहीं है एगो कलाकार के तौर पर भोजपुरी खातिर काम कर रहा बनी। और बाकी अगर जैसे भोजपुरी समाज के उत्थान खातिर अगर इतना से काम ना चली अपना समाज खातिर चाहे जौन भी कदम उठावे के पड़े कि माने राजनीति के अगर सहायता लेवे के पड़े खुद से उनमें घुसे के पड़े मतलब तो भविष्य में जैसे जरूरत पड़ी लेकिन बस ई बा कि भोजपुरी खातिर भोजपुरी समाज खातिर ए खातिर ही प्रफुल्ल तिवारी समर्पित रही है। हाँ एक बार पंकज त्रिपाठी जी के हम इंटरव्यू सुनत रही तो उनका से पत्रकार पूछला कि आप अपने सफलता का श्रेय किसको देना चाहेंगे। तो जर्नी तो खैर बहुत लंबा है लेकिन जो मैं इंटरव्यू बहुत लंबा है लेकिन उनमें जो मेन बात रहे वही रहे कि एक बार वो अपने पिताजी से ट्रैक्टर खरीदे ला कहला उनका पिताजी ट्रैक्टर ना खरीद ले तो कहत रहे कि यदि ट्रैक्टर खरीदा गया रहता और मैं ट्रैक्टर चला रहा होता तो आज मैं यहाँ नहीं होता। बिल्कुल तो कभी कभी कुछ ऐसा चीज ना होला हो सकता जी कुछ अच्छा और इंतजार कर रहा हूँ। हाँ अगर कुछ साधारण चीज बा उ ना भइल छोटा सा सफलता से यदि रुआ खुश हो गई रहती तो आज के डेट में भोजपुरी के बेस्ट गीतकार के अवार्ड रुआ ना मिल रही कह सकता नहीं मैंने साधारण चीज जो अगर साधारण सपना पूरा होके लगे तो बड़ा सपना देखे की क्षमता कम हो जाए खत्म हो जाए क्षणिक सफलता हाँ क्षणिक सफलता मिले लगे तो हम तो एगो गीतकार साहब भी रहनी उस समय में हम वहाँ से जुड़ल रहनी और वहाँ के हम बड़ा रेस्पेक्ट दी वहाँ के हम सबसे शुरुआती दौर में तो हम वहाँ से कहीं कि तनिक हमरो कोनो या तो हमारे गानवा में से करा दी चाहे कोनो गानवा में जब शुरू रहे तो हम सोचे तनी हमरो के लोग जाने तो हम कहीं कि तनी अपना सहयोग में उस समय में कैसेट आवे तो ऊपर लिखल रहे सहयोग में 2-4 जने के तो हम कहीं की शर्त हमरो ना बहुत सारा कैसेट में जो है पीआरओ में डालल रहे विशेष आभार में डालल जात रहे तो हम वहाँ से कहीं कि तनिक सहयोग में कम से कम हमारो नाम देना दी तुझे
तो मैं कह अरे प्रफुल्ल ये बहुत बड़ा काम होता है, ये होंगे 20 किस्म के बहुत बाद दामन लाखों बहुत का है। ये रहता है कि ऐसे थोड़े केहू के दिला बहुत समय लगी। हम एगो दौर देखले बानी प्रफुल्ल जी, हम एगो दौर देखले बानी जेमे गरीब घर के लड़का सब एल्बम और कैसेट वगैरह निकाले के चक्कर में भूसा गाय समझत नहीं माई के गहना गुड़िया बेच बेच के खेत के बन के धो के आ तब एल्बम निकल रहे लोग। हाँ। पैसा ना वो तो यूट्यूब वगैरह के मतलब जब आइल एक दौर आइल तब थोड़ा सा मेकिंग सस्ता भइल लोग के मतलब का कहीं जो एक डबल इच्छा रहे तो अलग अलग तरीका से हाँ, कॉमेडी तो बना के सब कुछ केहू बना के कुछ बना के हाँ, जेकरा- वायरल करल बा। जनता जनार्दन के हाथ में बैठे कि केकरा के वायरल कर दे, क्या कि एगो ढिंचक पूजा वगैरह करके भी बहुत सारा क्रिएटर लोग आई रहे हैं। अपनों नेहा सिंह राठौर जैसा नेहा सिंह राठौर हाँ, खुद के लोग गायिका बन के हाँ। खैर तो उनका तो समय समय से पब्लिक विभूषित भी करत रहेला। ना बड़ा बढ़िया तरीका से लोग विभूषित करते। बिल्कुल प्रफुल्ल जी, यदि मान ली कि रुआ कहल जाओ बिहार और बिहारियत के रुआ बिहार में रह के मुंबई में रह के ऐसा का कमी महसूस करेनी? मुंबई में तो हम विशेष नहीं रहनी, दिल्ली में बिहार और दिल्ली में मतलब बिहार छोड़ला के बाद चाहे अपन घर छोड़ला के बाद का चीज बाजे रुआ कमी जेकर महसूस करेनी? देखी हमरा हिसाब से अब अगर रुआ जैसे अपन गांव जोन बा गांव के साथे अगर मैंने बिहार में बानी गांव में बानी तो यहाँ पूरा अपनापन रहेला। हमरा लागेला कि बाहर में भी सबसे ज़्यादा अपनापन वाला जो चीज़ होला वो शायद लगभग अपनी के एरिया से जुड़ल लोग से ही ज़्यादा होला। बाहरी लोग से हकीकत यह बा कि एगो खाटी बिहारी खाटी देहाती अगर केहू बा तो बाहर के लोग से बहुत बढ़िया से कनेक्ट ना हो पावेला। ई तो हकीकत बा, हमू मिले ले बनी। हालांकि ई डिपेंड करता कि रउआ के तरह से अपना के अब जैसे कुछ लोग में होला कि बिहारियत के छुपा के रखल, ये तेरे को मेरे को ऐसे वैसे, तो उ लोग हमरा लगेला कि देहात में वो कहावत बा 4 दिन के छौड़ी माई राम नाम। हाँ, तो 4 दिन रहेला लोग शहर में तो सिर्फ तो अगर रुआ अपन मूल अपन जोन स्वभाव बा अपन जोन असलियत बा ओकरा के छुपा के ओकरा के दबा के बाहरी चीज में बाहरी परिवेश में पूरा ढले के चाहतनी, हमरा लागता कि वैसनको में भी तब वो लोग एक्सेप्ट करबो ना करेला। रुआ अपन वास्तविकता जोन बा ओकरो से विमुख हो जानी, तो ये हमरा ना सही बुझाला। हम तो ये मानेनी कि जेकरा में ओरिजिनल अगर बिहारीपन बा तो शायद बाहर वाला परिवेश में बहुत बढ़िया से कनेक्ट ना हो पावेला, ये हम माने। तो यह चीज़ के तो थोड़ा सा कमी रहेला, बाकी तो सब चीज़ बस सेमे बा। अपन रहन सहन के भी बाटे के रुआ हाँ अब ई बा कि दूसरा से व्यवहार बनावे के चक्कर में रुआ अपन असलियत भूला जाई, ई गलत बा। लेकिन ओइजन के रहन सहन जौन बा ओइजन के जौन वातावरण बा ओइजन के जौन माहौल बा ओकरा हिसाब से रुआ बराबरी में रही, इहो जरूरी बा। तो अगर बराबरी में बानी तो सब सही बा। एक दार्शनिक रहले हैं, हम उनका नाम मिस कर रहा नहीं, कहले कि बड़ा पेड़ तभी बड़ा होता है जब वो अपने जड़ से जुड़ा होता है। बिल्कुल, जितना जड़ से जे जुड़ा रही, जितना अपना जड़ से जे जुड़ा रही वो उतना बड़ा है। वो अपना काम के माध्यम से बाहर हमेशा सफ़र करे के मिलेला, देश विदेश में रुआ जात रहेनी। तो बिहार के कौन ऐसा खाना बा जन रुआ मिस करनी, मतलब बिहार के मतलब रुआ जन बिहार याद दिलावेला ऐसा का बाटे? देखिए बिहार के अगर बात कइल जाओ तो बाहरों रहला में हम लगभग ऐसा जगह रहेनी जहाँ अपना से बनावे खाए वाला सब मित्र दोस्त लोग रहेला। तो हमनी के तो खानवा अपन जौन बना के खाए वाला होला आदमी उहे खाला जौन हमेशा घरे खा। पिज्जा बर्गर वाला रहो ना है। हाँ पिज्जा बर्गर ऐसा नहीं है कि ना खानी, लेकिन मजबूरी में करता। हाँ बने तो जब खाए के पड़ी तब तो खाई ले जाई, लेकिन जौन बा मोस्टली हमनी के तो उहे अपने खाना खाई जाला। दूसर चीज़ बा बहुत ज़्यादा सब जंक फूड वगैरह बा वो सब हमरा ऐसा हूँ ना पसंद हो, हम ना खाए के चाहेनी। तो ये बा अपन जो जहाँ भी रहल जाओ अपना हिसाब से अपन खाइल पियल। अच्छा, हर स्टेट के एक सिंबल होखेला, जैसे साउथ के इडली डोसा सांभर वगैरह हो गई, मुंबई में वड़ा पाव हो गई, दिल्ली के कुछ अलग बा है ना, बेंगलोर के कुछ अलग बा, कलकत्ता के कुछ अलग बा। तो वही तरह बिहार के खाना के प्रतिनिधित्व जो बा लिट्टी चोखा करेला, सतुआ करेला, आजकल चंपारण मटन भी मतलब कर रहा बा। हालांकि चंपारण के और मटन के कोनो संबंध दूर है, कि गांधी के धरती है, अहिंसा के धरती है,
हिंसा के कोनो स्थान नहीं है। सतुआ के जौन एक बोलबाला बढ़ रहा बा, ठीक बा, मुंबई में भी बहुत जगह पर सतुआ के स्टॉल वगैरह लागत है, तो ये सब देख रहे कैसन फील हो? नहीं अच्छा बात बा। देखिए एगो चीज भी बाटे, जैसे लिट्टी चोखा के जौन बात होला, अगर केहू खाली ये समझता कि बिहारी के खाली लिट्टिए चोखा पहचान हो तो इहो सही नहीं है। ऐसा थोड़े बाटे कि सारा बिहार के लोग खाली रोज के रोज लिट्टिए चोखा खाला। अरे सब चीज खाई जाला, ऐसा तो नहीं है कि माने हमनी के बाकी खाना जरूरते नहीं है, खाली सतुए पियत नहीं सन। तो बिहार में सारा चीज अवेलेबल बा। चंपारण मटन के अगर बात कही जाओ तो ठीक बा, चंपारण जो धरती हो, चंपारण रामायण से, महाभारत से, स्वतंत्रता संग्राम, हर चीज हर युग में जुड़ल जगह बाटे। तो चंपारण खाली एगो मटन भर के चीज नहीं है। लेकिन अगर चंपारण मटन भी प्रमोट होता तो संगही इहो समझे के चाहिए, आज बिहार के मखाना पूरा वर्ल्ड में नाम फेमस बा। तो कहे का मतलब बिहार, अगर रुआ बिहार के लिट्टिए चोखा खाली समझाता नहीं तो बिहार के मखाना से भी कनेक्ट करके देखी कि सुपर फूड जो आज के समय में सबसे बड़ा सुपर फूड माना जाता है वो बिहारी है। मटन भी रुआ चंपारण के अगर समय खाली सतुआ पिए वाला लोग होता है, यो देखी कि चंपारण के मटन आज पूरा देश में नाम कमा रहा बा, पूरा देश के में सबसे बेस्ट मानल जाता है। हम ये नहीं कहत कि चंपारण मटन बहुत अच्छा चीज़ बा, कहे के मतलब कि जे लोग लिट्टी चोखा सतुआ खा सकता वो मैंने नॉनवेज में तो लगभग सबसे महंगा चीज बाटे, तो मटन भी खा सकता आ ओकर मटन पूरा देश में आ गया। ये कहे के मतलब एक चीज समझे, एक चीज देखी, एक शेक्सपियर एगो राइटर पहले जी है ना, और क्रोनोलॉजी समझ लगे के जरूरत बा। शेक्सपियर एगो राइटर भइले, एक विद्यापति भी एक राइटर भइले। लोग कहेला विद्यापति मिथिला के शेक्सपियर है, ठीक बा, मिथिला के शेक्सपियर है। कालिदास संस्कृत के शेक्सपियर है, भिखारी ठाकुर भोजपुरी के शेक्सपियर है। जबकि भिखारी ठाकुर की तो बात ना करें, लेकिन लोग जबकि देखिए तो कालिदास शेक्सपियर से कितना उम्र में बढ़ है। बिल्कुल हाँ। कालिदास के मतलब कार्य अवधि रहुआ देख ली, उनका जन्म कब भइल, उनका कार्य करे के समय का रहे, वो समय दुनिया कितना अपडेट रहे। विद्यापति के देख ली, उनका कितना अपडेट रहे, और इनकर देख ली, शेक्सपियर के देख ली। कभी गूगल में आप लोग कभी गूगल में अगर तुलना भी करें तो वह समझ में आ जाए कि भारत के जो लोग बा ओकरा कितना दबावे की कोशिश कइल गइल बाटे, कितना छोटा और कमतर स्तर पर ओकरा के आकलन कइल गइल बाटे। विद्यापति चाहे कालिदास लोग जो बाटे बिना कोनो सुविधा के, चूँकि लगभग 100 साल की एज डिफरेंस बाटे विद्यापति में और शेक्सपियर में, तो 100 साल में दुनिया में तो तरक्की कइले हुई। और वो समय विद्यापति ऐसा रचना कइले बाड़े, ओकरा बहुत कमतर स्तर पर आंकल जाला शेक्सपियर से तुलना वगैरह। बिहार के कौना चीजवा के प्रमोट कइल गइल बा, हर चीजवे के दबावल गइल बा। अगर देखी तो रुआ खाली साहित्य के छोड़ दी, कोनो भी क्षेत्र में उठा के देख ली तो हर चीजे में दबावल गइल बाटे। चाहे पहला गणराज्य बिहार है, हाँ रुआ वो के बात कर ली, मैथमेटिक्स के भी बात कर ली, आर्यभट्ट, तो चाहे रुआ साहित्य के बात करी, विज्ञान के बात, हर चीज में जहाँ देखी कला में बात करी, हर चीजवा में रहल बिहार आगे बा, लेकिन सब में पीछे रखल गइल बा, सब में छुपा के रखल। कारण लगेला कि बिहार के लोग बड़ा सीधा होला, बिहार के लोग बड़ा सीधा होला, और दूसरा के बड़ा मतलब सम्मान देवेला, सम्मान के दृष्टि से देखेला। देखो सिनेमा जब देखे हम लोग तो ए तरह सब कुछ बात करत रहे लोग, लेकिन थोड़ा सा एक लक्षणा टोन, मतलब भोजपुरी जो समझता चाहे वीडियो देखा तो समझता लक्षणा टोन जैसे ही आ जाला तो लोग बुझे बिहारी है। जैसे जनरल लोग कहले ए जी, अब बिहारी के लोग कहले ए जी, तो अब इतने से लोग बिहारी बुझ लेवेला है। एगो चीज बा कितना अपनापन बा अपना भाषा में। बिहार के जो हमनी के बात कइनी ऐसन के पीछे रखल गइल बा। बिहार में एगो इहो चीज हो, बिहार हमेशा किंग मेकर रहल बा। बिहार के लोग में ये होवे कि हमारा ढेर आगे आगे नेता नहीं के बने के, केहू होके बस काम सही होके के, काम सही होके। हाँ, तो काम सही होके खातिर भी रुआ देखी तो बहुत सारा चीज बाटे। अगर हमनी के चंपारण सत्याग्रह के ही बात कही जाओ, चंपारण सत्याग्रह बिहार चंपारण के लोग ही शुरू कइल, लेकिन उनमें गांधी जी के अपन उ लोग नेता बना के रखल। पूरा चंपारण सत्याग्रह गांधी जी के नाम से जानल जाला, लेकिन ओकर शुरुआत चंपारण के लोग कइल। गांधी जी के चंपारण में ले आके बात कइल, सारा चीज बतावल समझावल, सारा प्लानिंग, सारा एग्जीक्यूशन सब चंपारण के लोग के रहे, लेकिन नेता गांधी जी। ये तरीका से बहुत सारा ऐसा चीज बा जौन बिहार के लोग करेला, बैकअप में बिहार रहेला हमेशा, लेकिन लीडरशिप में
लीडरशिप वो बिहार के लोग करेला, लेकिन लीडर वो लोग अपना आगे आप वो लोग के लागेला कि चलो ठीक बा ये करस, बस काम सही होकर के चाहिए, वो हिसाब से लोग आगे रख देले बा। तो इहो एगो चीज बा कि जौना के चलते हमनी के पीछे हो जानी सन। अब ई चीज के का उपाय बा, हमरा लगा था कि अब तो थोड़ा सा हमें होके के चाहिए कि आप खुद जब सक्षम हैं, आपका ही जब सब कुछ है, तो आपको भी सामने रहना चाहिए। तो यह चीज़ हमरा लगा था कि विशेष करके रहल बा। खैर अब उनके विषय पर आवल जाई, वो भी समय बहुत कीमती बा। भोजपुरी में सबसे बेहतरीन गीतकार के अवार्ड मिलल, तो जनता जनार्दन के आशीर्वाद। पहला रिएक्शन रउआ का रहल जब रउआ पता चलल कि अवार्ड रउआ मिल रहल बा? देखिए हम तो मैंने सबसे पहले तो हमरा दो बार के जौन अवार्ड मिलल, तो दोनों के म्यूजिक जौन रहे रजनीश भैया जी के ही रहे, और हमेशा खातिर हम वहाँ के आभारी बनी। हालांकि फिल्म इंडस्ट्री में फिल्म के शुरुआते रजनीश भैया जी के फिल्म से कई, तो एगो तो ई बाकी हमेशा खातिर हम आभारी बनी वहाँ के। दूसर चीज़ की जैसे अवार्ड मिलला के ई भइल हमरा एगो थोड़ा सा संतुष्टि भइल। हम करत रहनी, बनावत रहनी, लेकिन बहुत ज़्यादा हम गाना ना लिखे नहीं, काहे कि हम हमारी अपन मानल बाटे कि रुआ बहुत ज़्यादा बोले लगे तो कुछ बोले लगे, तो वैल्यू ना रह जाई बोले के। बहुत। हाँ, तो वही हिसाब से हम सोचे नहीं कि बहुत ज़्यादा लिखे लगे तो कुछ लिखे लगे, माने काहे कि हम बहुत छोट बनी, हमरा लगे इतना बहुत ज़्यादा स्टॉक नहीं खे कि हम हजारों लिखे लगी, हजारों गिनवावे लगी। हमार सोच रहा कि ऐसा करी कि 4 गो रहे, लेकिन चारों लोग जानत होके हैं, आ चारों के लोग तारीफ करे। सौभाग्य से ऐसा अभी फिलहाल तो हमरा लगे बा लगभग हमार जौन भी गाना बटे तो वो गाना खातिर हमरा तारीफ मिलेला, तो हमरा चीज़ के मने खुशी होला कि चलो कुछ तो अच्छा बन रहा बा। तो अवार्ड मिलला पर हमरा ई चीज़ के संतुष्टि भइल कि कहीं ना कहीं सही दिशा में जा रहल बनी जरूर। एक और चीज़ हम सोचनी कि हम ही ना, अगर हमरा ऐसा सोच के जे भी बना रहल बा तो उ लोग भी डिमोटिवेट तो अब ना होई कि ऐसा गाना नहीं खे चलत। जैसे रुआ अगर जहाँ खाली अश्लीलता के दौर बा वहाँ साफ सुथरा बात बतियावे लगी तो लोग कही जे का लगला अंधा के नगरी में चश्मा बेचे, लेकिन अगर 2 गो चश्मा बेचा गईल तो उम्मीद जरूर हो जाला कि जरूर हाँ कि बा। तो ये चीज़ में हमरा लागल कि चलो ठीक बटे, अब तो कम से कम ई हो गईल कि बढ़िया गाना चल सकता, बनावल जा सकता, आ ओकरा खातिर सम्मान मिल सकता, ओकरा के पहचाने वाला लोग बा। अगर बहुत ज़्यादा लोग देखल तब वो अवार्ड मिलल तब, तो ई हमरा हम इहे मानत नहीं। राहुल जी, जब अयोध्या में राम मंदिर बन रहे तो रउअर एक गाना बड़ा हिट भई रहे, बहुत वायरल भई रहे, और ऐसा सुने में भी आई रहे कि शायद मंदिर प्रांगण में भी हो प्राण प्रतिष्ठा के दिन गाना बाजा रहे। तो जब कंपनी के द्वारा रउआ फोन आई कि आदरणीय अनूप जलोटा जी गावे वाला बनी और वह लिखे के सौभाग्य मिल रहा बटे, तो वह पहला रिएक्शन का रहे घर में उस समय रउआ जब बतैनी तो का गाना तो हालांकि हमने पहले ही बना लेल रहनी सन, ओकर बाद अप्रोच कइल गेल रहे। तो कंपनी शैलेंद्र भैया कंपनी में भोजपुरी IT वहाँ अप्रोच करें, और जब उन्हें से मैसेज आयल कि अनूप जलोटा जी से मैंने कन्फर्म हो गई बा कि गाय, वही समय में जाने के मिलल कि अनूप जलोटा जी के पहला भोजपुरी गाना हुई, भोजपुरी भजन। तो सही पूछी तो बहुत ज़्यादा मैंने अपने आप पर बड़ा गर्व भइल कि चलो ऐसा एगो तो ई नाम के साथ एगो चीज़ जुड़ गई कि अनूप जलोटा जी के पहला भोजपुरी भजन लिखे के सौभाग्य। तो बड़ा खुशी भइल और लागल कि अगेन मैंने यह लागल कि चले अच्छा हो रहा बा, अच्छा लिखा था तबे जे अभी तक ना गई होके। हाँ, राम जी के कृपा, निश्चित तौर पर राम जी के कृपा से हमरा लगा था कि हम वो टाइम में 3-4 गो हमरा आइल, स्वाति मिश्रा जी भी गौले रही, और भी लोग गए रहे, अनन्या सिंह के एगो हिंदी में रहे। बड़ा जल्दी बड़ा मजबूत बात लिखा जाए उस समय, ये हम मानत नहीं वक्त बहुत बड़ा चीज होला, चूँकि ओकरा हाथ में ही सब कुछ संरचना होला। अच्छा, जैसे हम लोग जाने के चाहें कि रोजन गाना हिट वही रहे पिया जी के मुस्कियों में एगो लाइन रहे, पिया मोर करारी जैसे पान के कसैली हो रहा, तो पान कसैली तो आदि काल से चल रहा है, लेकिन गाना लिखते समय ये सब चीज़ के ध्यान में आवल, ये सब कैसे होखेला? ये आ जाला बहुत सारा चीज़ में, बहुत सारा हमारे गाना में कुछ ऐसा चीज़ रही कि रहेला कि जौन लागे कि अरे देखिए हम पहले हम जौन बतैनी कि मूल से जुड़ल
ओरिजिनल से जुड़ल रहल जाई तो हमेशा कुछ ना कुछ ऐसा मिलत रहेला होत रहेला। जैसे बात रहे कि एकदम कुछ ऐसा करना है करारा कि एकदम यूनिक हो, तो वो सबकॉन्शियस माइंड में रहेला कि बहुत सारा कुछ हिट गाना सबके पीछे तरह के रहेला तो आ जाला। हाँ, फ्रैक्शन ऑफ सेकंड्स ये सब कमाल होखेला। तो जैसे जमीन से जुड़ल रहुआ बात कोई नहीं, तो पारंपरिक के बात निश्चित तौर पर होई कि जमीन से जुड़ल बा। निर्गुण पूर्वी के रहुआ के हिसाब किताब से देखे नहीं, रहुआ लिखे नहीं, रहुआ चैता तो बहुत भगवान की कृपा से बहुत अच्छा बाजल बाटे पवन जी के लेके, तो एक चैता की एक लाइन हो जाओ। चैता वाला भले सुर से रहुआ दूर दूर के नाता नहीं करे, वो गायक ना है, हम मानत नहीं। इतना बढ़िया हम गाए नहीं कि लोग और पॉडकास्ट बंद करी। ना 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 ना, लोग सहली ओमे एगो लाइन बाटे, हम उहे लाइनवा के सोचता नहीं कि ओकरा के एक्सप्लेन करी। जैसे बाव में कि बारी रे उमरिया जो बन मोजराए, पियाल गरजी के बात न बुझाए, रही रही सिहरे बदनवा हो रामा चैत महीनवा, पिया धुन में बाजेला कंगनवा हो रामा चैत महीनवा। जौन लाइन बा में बारी रे उमरिया जोबन मुजराए, जब हमार गाना रिलीज भइल तो रिलीज होते लगभग 1 घंटा के अंदर 4-5 गो मैसेज आए कि अरे प्रफुल्ल जी आप अश्लील नहीं लिखते हैं, जोबन मुजराए क्यों लिखें। अब हमरा 1 घंटा के बीच में तो 3-4 गो मैसेज रहे, ओकरे बाद कई गो कॉल वगैरह सब हमरा सुने के मिले। तो बड़ा जल्दी हम स्टेटस में, व्हाट्सएप स्टेटस और फेसबुक वगैरह सब पर अपडेट कर देनी कि ये जो लाइन लिखी गई है इसका अर्थ वो बिल्कुल नहीं है जो आप समझ रहे हैं। जोबन जौन शब्द बा यौवन के अपभ्रंश, यौवन के मतलब होला जवानी युवा अवस्था। लाइन के मतलब रहे कि बारी उमरिया माने अभी उम्र बारी है, बाली उम्र है, और यौवन जोबन मोजराए, काहे कि चैता है, चैता में ही सब आम लीची सब मोजराला, तो मोजर पकड़ला के मतलब भइल कि माने अब शुरुआत हो रहल बा। हम वही के लिखले रहनी कि जोबन मोजराए मतलब युवा अवस्था के अब शुरुआत हो रहल बा, बाली उम्र बा, युवा अवस्था के शुरुआत हो रहल बा, पियल अलगर्जी के बात न बुझी। तो ई चीजवा के हम जैसे जोबन शब्द के रुआ देखी भोजपुरी में, भोजपुरी का गाना कचरवा वाला जौन बड़ा सन, ये इतना गंदा तरीका से एकरा के माने स्त्री के अंग से जोड़ के ऐसन गंदा एकर मतलब बता देले बड़ा सन। देखिए यहाँ पर रुआ के डिस्टर्ब रोके के चाहे कि दर्शक के भी हम कहे के चाहें कि एक शब्द के जगह बदलला से अर्थ बदल जाला। बिल्कुल। और जैसे बाटे न कि हालांकि यह तो अर्थ नहीं अनर्थ बना देले बड़ा। बिल्कुल। जोबन शब्द के केहू के भी शरीर से कोनो संबंध नहीं है। जोबन एगो अवस्था हो, आ ई शरीर के अंग के हर कोई गुजरेला। हाँ, आ उ शरीर के अंग पर ओकरा के थोप देहली तो मूर्खता वाला काम बा, आ लोगों वही में चल रहा बा। तो ई चीज हमरा लगता कि बहुत सारा ऐसन बा गाना में रुआ देखी तो बहुत सारा चीज बाटे जौना के बहुत गंदा बना देले बड़ा सन, कचरा वाला, कचरा इंडस्ट्री जौन बा। हमनी के निर्गुण के बात करत नहीं सन, पवन सिंह जी के एगो निर्गुण बा कि एह पार हमरो मड़ैया ओह पार सैया बाड़े हां, आ बीचवा में देवरा कसैया पकड़ले कलैया बाटे। एकनी से पूछी कोई गो में से बतिया सन, अभी तो हम बता देते हैं तो अगले बात हो सकता है। हालांकि ऐसा नहीं कहत कि केहू नहीं खे जानत, इंडस्ट्री अच्छा लोग पढ़ल लिखल होशियार लोग समझ सकता, नॉर्मल ऐसे जनता समझ सकता, लेकिन है जौन बड़ा सा जहां तक ले जानत नहीं निर्गुण में पिया के मतलब आत्मा और परमात्मा के संबंध। बिल्कुल। हाँ, एह पार हमरो मड़ैया मतलब हमार शरीर, हाँ। ओह पार सैया मतलब भगवान परमात्मा, आ बीचवा में देवरा कसैया पकड़ले कलैया मतलब ये संसार भौतिक संसार जौन बा ई हमर कलाई पकड़ले। एकनी से तनी जाके पूछी, कोनो भी निर्गुण उठा ली, एकनी से जाके ओकर अर्थ समझ के देखी। ई खाली जानत रसन एही में निर्गुण में एगो कोनो गौले बा कि माटी के तोर बनल आ फिर उ है जो बनवा कि माटिए में मिल जाई एक दिन कोनो ना। अब इतना अश्लील बा जे हम कह नहीं सकत, यही में कोनो गौले बा एगो। तो यह सब कहानी बा। हम हई गाना जौन बा, एक दिन नदी के तीरे जात रहनी धीरे धीरे, हम आँखी देखनी सुनर शरीरिया अगिया में जरे लाई राम, इतना मार्मिक जौन निर्गुण बा। एगो देखले बन एगो गाना बाटे कि
कि हम आँखी देखनी सुतेला सजनवा हमार नचनिया जोरे हो रहा ई सब चीजवे के बिगाड़ देता रसन। छठ के गाना पर ये अश्लील गावत अच्छा रसन, रात लोग भर यदि नचवाई रे ना, ना, फलनिया। अच्छा समस्या का बा कि अच्छा लोग यदि चीज के छोड़त चल जाई। देखिए राजनीति ही प्रदूषित काहे हो गई बा। राजनीति के प्रदूषित होके के पीछे रीजन ही बाटे कि अच्छा लोग राजनीति से दूर हो चल गई तो कचरा लोग में भरत चल गई। बिल्कुल हाँ, सेम कंडीशन एकरो साथे बाटे। भरत शर्मा जी पूरा जीवन तक गावत ना रही है, उम्र तो सबके ढली बिल्कुल हाँ, बाकी ना कल्पना जी बिहार में सना गावत रही हैं, उनको रही ढली। मतलब हर चीज के उत्थान होला और हर चीज गिरेला। हाँ, परमानेंट कुछ समय नहीं समय और उम्र परमानेंट केहू कुछ के नहीं कंट्रोल। हाँ, सूरज भी उगेला सूरज भी डूबेला। बिल्कुल बिल्कुल। लेकिन अब लोग के बीच में बाटे कि लोग सुने के का चाहता। हमनी के समाज में नायक के कमी नहीं है। बहुवीर कुंवर सिंह बड़े चाहे जेपी बड़े या बहुत सारा चीज बा, लेकिन हमनी के अपन नायक केकरा के मन निशान दुर्लभ कश्यप के मानत लो। दुर्लभ कश्यप के मने अगर वीर कुंवर सिंह के बिहार में रह के आ दुर्लभ कश्यप के हेंग टीका को के यहाँ पर गमछी रख के उड़ल फिरत रहा लोग। अभी आप अगर किसी युवा को ही आदर्श मानना है तो भगत सिंह जी को मानिए, भगत सिंह को मानिए, दुर्लभ कश्यप के मानत रसन। पता ना का चल रहा बा आई सारा के सारा जौन बा। देखिए अभी भोजपुरी में रुआ देखी भोजपुरी में अब तो एगो तो अश्लीलता है जौन भौजी वाला रहा ई तो चलते रहत रहा। एगो और दौर चल रहा बा रंगदारी वाला, इतना जातिवाद वाला भी चल चुकल। रंगदारी वाला रुआ रोज उठा के देखी यूट्यूब पर 10 गो रंगदारी वाला गाना, ई काटा पिस्टल है एकनी के केहू रोकही वाला नहीं के, समझाई वाला नहीं के, सेंसरशिप नहीं है। आ केहू बोलहू वाला नहीं के। हम ऐसे बोला तनी कहा कि हम एक कुछ बुझबे ना करनी, हमको मतलब नहीं है, हमको कोई मतलब नहीं है ये सबसे काम मिलेगा नहीं मिलेगा क्या होगा कि हमारा गाना चलेगा रिपोर्ट, हमको कोई मतलब नहीं है। हमको अच्छा कंटेंट बनाना है आ केहू सुनिए चाहे ना सुनी तो वो अपन खराब करी। सीधा हमारे दादी वो हमारे को दादी कहावत कहली कि करबू आपके माई के ना बाप के। सुनो तू अश्लील तहार अश्लील जनरेशन खराब होता। तू अपना घर में अश्लील बजा बजा के सुनो, उसे हमार का बिगड़ी, तू अपन भी खराब करो। हमको अच्छा बनाना है, हम अच्छा बना रहे हैं, हमारा अच्छा सुनने वाले लोग अच्छा सुन रहे हैं। माँ बहनें हमारे गानों को बहुत ज्यादा प्रमोट करती हैं, वो सुन रही हैं, अच्छा है। अब हमरा ऐसा हम आग्रह करें, हाथ जोड़ के कहें कि अच्छा गाना के सुनी लोग। झूमरा इतना हम हमेशा कहता नहीं, हर बार केहू से बात होता हम कहता नहीं, इतना सारा झूमरा बा। एक झुमरा गा अभी तो है हमारे फिल्मों में जो रहे सूर्यवंशम में रसगुल्ला नियन गाँव राजा छूने नो, ये झूमरे हो। आई हम अपना गाँव में सुन ले रही माटी कोड़े जात रहे लो सौगुन खातिर, तो गाँव में कुछ लोग गावत रहे ओइ जनवे से हम सुन ले रही। रुआ देखी ई गाना बा कितना सारा बा। अगर डोमकच में पहले जौन होत रहला डोमकच वाला इतना सब गाना बा, जाट जाटिन वाला बा, जाट जाटिन कुछ बा, जाट जाटिन वाला बहुत सारा याद नहीं है, काहे कि बहुत पहले के चीज है, अब तो होते नहीं है कहीं ना रहे कि टिक्का बा जब जब मंगनी रे जट्टा बा टिक्का बा काहे न लइले रे मोरे बाली उमरिया रे जट्टा बा टिक्का बा बिन तरसइले रे। ई सब जाट जाटिन वाला, ई सब में भी बहुत सारा गाना बढ़िया बढ़िया बा, रस बा। अरे भोजपुरी में इतना चीज बा, निर्गुण पूर्वी तो छोड़, अच्छा पूर्वी भी बहुत सारा, जैसे पीड़िया वगैरह में भी गावेला लोग, पूर्वी वाला बहुत सारा गाना होला। चाहे अब जैसे है गाना बा कि महेंद्र मिश्र जी के कि सासु मोरा मारे राम बास के छिउकिया से नदिया मोरी रे सुसुकत पनिया के जाए, ई सब टाइप के बा। इतना सारा पूर्वी में भी गाना बाटे जौना के रुआ अब तेज तेज अंगूरी में डसल है बिया नगिनिया, ई सब चीज नहीं के डांस करे लायक। जरूरी बाटे कि अश्लीले गाना बजा के घर में डांस कर जाई अपना में, तब जब सुनल जाई खोजल जाई तब ना। यहाँ असल बात इहो बा कि इतना ज्यादा कचरा भर देले बड़ा सन कि ओकरा में रुआ माने इतना ज्यादा कोयला हो गइल बा कि हीरा के खोजल भी मुश्किल बा, तो थोड़ा सा फिल्टर कोयला के जरूरत बा। बहुत सारा चीज बा रुआ, अगर कुछ ऐसने सुने के बा जिसे रुआ अगर भोजपुरी के ओरिजिनल पर जाए के बा, रानी सरंगा वाला जौन बा, रानी सरंगा रुआ देखी सुनी, सती बिहुला वगैरह बा, बिरजा भार बा रुआ, एक कई तरह के सब जौन बा, बिरहा बा, रंगदारिये सुने के बा तो बिरहा सुनी। बिरहा में एगो हम चंद्रशेखर आजाद जी पर एगो लिखत रहनी
कि मोछ फहराए आँखें लहुआ सजाए वीर कहली हले सीनावा उतान आ हाथे तमन चाहू कान्हे जनेउआ की हे अरे मारे ले मुदैयन के जाई के रे जान आ इहे बाटे मिलना की इहे बाटे झुलना की इहे बाटे भेटिया दीदार आ ए गंगा मैया तोहे पियरी चढ़ाइबो कि जंगवा से आइबो जे बहुर के माँ। इस तरह से बहुत सारा चीज ई तो मान ली हम बिरहा इतना सब बार हुआ रंगदारी तो तनी एमे बतियाई रंगदारी के कमी एक आर्ट फॉर्म होला मृदंग के नाच होखेला बहुत लोग ओकरा के बिंबो भी कहेला अलग अलग जगह पर। तो उमे हम हमारे गांव में होला चाहे बचपन से आदमी ओकरा के देखता होला अनादिकाल सब लगभग। तो एक बात बताई कि रउआ रानी सरंगा सती बिहुला जाता जतसार के जौन गीत होला ये सब के जिक्र हर जगह सुनाई देवेला। बहुत सारा लोग जानत भी नहीं खे, बहुत सारा जौन युवा पीढ़ी बा जानतो नहीं खे जे ये सब का होला। लेकिन रउआ का जतसार वगैरह टाइप के कुछ मतलब ये सब जौन पारंपरिक नाम बड़ा सन वो सब टाइप के कुछ जौन पद्धति बा गायन शैली जौन बा ओकर गाना सुना सकत नहीं का जैसे जतसार वगैरह में। जतसार वाला जौन गाना होला जैसे कि रहेला कि जौना बने सिकियो न डोलेला बघवो न बोलेला ए ओही बने बाबा मोर बियहले त सुधियो न ले हो राम। जतसार वाला गाना जौन होला कि सास पतो दोनों लोग बैठ के चला रहल बा तो ई एक तरह से रुआ कह सकतनी कि जाता वगैरह हाँ जाता चलावला के ही तो उ दोनों ओर से बात जवाब सवाल होला। जैसे ही भइल बहू वाला बात तो ओमे रहेला कि मचिया बैठल हमार सासुरानी बिरह बोलिया बोले हो राम ए बहुआ कथिए के तोहर नई हराबा त सुधियो न ले हो राम। फिर में बहु वाला लाइन होला कि काठ के हवे सासू पापा हमर बजार के माई हई हो राम ए सासू भैया हमर ए सासू भैया हमर भौजी के बस में ता सुधियो न ले हो राम। ये तरह से रहेला जतसार वाला गाना। गांव में जब हमनी के जानी सन अभी भी शादी वगैरह में जानी सन थोड़ा दूर दराज एरिया में ज़्यादा अभी हालांकि परंपरा बा तो वहाँ पर जैसे कि जिक्र भी कोई नहीं है सती बिहुला के नाच आवेला रानी सरंगा के नाच आवेला आ जौन ई ऑर्केस्ट्रा वगैरह के जौन प्रदूषित एगो माहौल बा ओकरा के हटा दी ओकरा हमनी के जिक्र ना करम सन बिरजा भार वगैरह बिरजा भार बाटे। हाँ तो रुआ एमे ई जौन 3-4 पद्धति जौन बाटे हमरा जौन जानकारी बाटे हो सकता रउआ लगे और जानकारी होखे तो ओमे से कोनो के सुनाई ना रउआ कोनो के सुना सकत नहीं सती बिहुला चाहे कोनो कोई नहीं रानी सरंगा ही सुना दी। फुटकल बाहरे हो यारो गड़ा के बरधिया हो आ रहिया रुन्हाइल बा कुठोर जी छपलस अनहरिया सोझे आ जुकती न कवनो सुधे छपलस अनहरिया सोझे जुकती न कवनो सूझे ईसर संहार बगवा डोर जी। एमे जैसे गाड़ा के बरधी गाड़ा होखे जौन बैलगाड़ी अभी बैलगाड़ियों अब तो खत्म होता तो गाड़ा वही के होत रहे आ ओकर बरधी कहल जाला बैल के। तो जैसे ई एगो बिरह वाला ही बात हवे कि जब मैंने अलग अलग दोनों लोग हो गइल बा तो एगो जौन साथे दू आदमी मिल के जौन चलत तो गाड़ी जैसन चल रहल बा ओकर बरधी अब अलग अलग हो गइल बा आ रहिया रुन्हाइल बा कुठोर जी माने अब वहाँ से रास्ता बंद हो गइल बा कुछो नहीं के सूझत नहीं के समझ में आवत तो ईसर संहार बगवाडोर अब भगवान तू ही आव संहार बागडोर जौन बाटे। तो ई ओमे के प्रसंग के ही लाइन हवे कि जब दोनों जाने रानी सरंगा और सदा ब्रिज दोनों के अलग कइल गई रहे तो उस समय के चीज हो।
ये तरह से सब अब बिरजा भार कुछ होके तो सुनाई। भांग पी भांगुले जोगी धतुर खाई बौराई हो गाजा पी के श्री मस्त भैले धैले सोरठपुर के राह हो एक किया हो राम धैले हो डगरिया हीरा लाल चलतो बाड़े रे की। जब इतना गाजा भांग बाटे बिरजा भांग वाला लाइन में शुरुआत में कि पता चला कि रेस्ट्रिक्शन ना लग जाए। लोग मत जाओ मत जाओ। खैर, एक युवा रुआ लेखक बनी और निश्चित तौर पर परंपरा के पकड़ के चल रहा बनी, अश्लीलता के खिलाफ एगो रुआ मुहिम छेड़ले बनी। बहुत अच्छा बा, बहुत शुभकामना बा। अच्छा, भोजपुरी में भोजपुरी के इतना सारा भाषा बा, भोजपुरी बोलने वाला करोड़ों लोग बा, अलग अलग देश में प्रदेश में बोलल जा रहल बा ना। लगभग आधा हिंदुस्तान एकरा के बोलेला समझेला। अब तो यूपी बिहार शायदे कोनो ऐसा जगह होई जहाँ पर यूपी या बिहार के लोग ना होई। अब तो आश्चर्य होला कि अमेरिका में छठ हो रहल बा, ब्रिटेन में छठ हो रहल बा, सब चीज़ हो रहल बा। ये भाषा भारत के संस्कृति के परंपरा के कहाँ से कहाँ लेके चल गई। छठ एगो ऐसा पर्व है जिसमें उल्टा डूबता सूर्य के भी प्रणाम कइल जाला, उल्टा लोटा से मतलब एथी कइल जाला। कोनो ऐसा प्रकृति के कोनो चीज नहीं है जो हाँ, छोड़ल जात हो। प्रकृति के सबसे बड़ा उदाहरण बाटे ई धर्म के, हिंदू धर्म के, सनातन धर्म के में बहुत खूबसूरती बा। में हर जाति के हर चीज के में यूज बाटे। तो छठ के माध्यम से भोजपुरी जे बाटे भारत से बाहर गइल, बिहार से बाहर गइल, भारत से बाहर गइल और हर जगह परचम लहरैलक। लेकिन बड़ा अफसोस के बात बा कि भोजपुरी क्षेत्र में मनावल जाए वाला मूल रूप से भोजपुरी के छठ के चलते भारत के लोग जानलक बाहर में परंपरा के, और उहे भोजपुरी आज 8वां सूची में शामिल नहीं थे। एकरा भाषा के दर्जा नहीं थे। तो एमे रउआ लोगन का कुछ कर रहल बनी क्षेत्र में? निश्चित तौर पर अभी जैसे हमने के एगो प्रयास में बानी सन एगो बहुत बड़ा जन आंदोलन करे, जौना के भोजपुरी सत्याग्रह के नाम से ही कहे कि चंपारण के धरती हो आ चंपारण से ही करे के बा। चंपारण सत्याग्रह के भूमि होवे तो हमनी के ये जगह से भोजपुरी सत्याग्रह नाम से करे के बा। और निश्चित तौर पर हमनी के जौना तरीका से सत्याग्रह भइल रहे अपन देश के सम्मान खातिर, वही तरह से अपना भाषा के सम्मान खातिर इहो सत्याग्रह होई और में सफल होखल जाई। हमनी के भोजपुरी के संवैधानिक भाषा के दर्जा दिवावल जाई। एमे हमनी पूरा इंडस्ट्री के जोड़ा तनी सन अपना साथे, जितना भी भोजपुरी भाषी सांसद लोग बा सारा लोग के, जितना नेता लोग बा सारा लोग के, जितना भी विभाग बाटे जौन भाषा पर काम कर सकता हमनी के एमे सहयोग कर सकता, हर विभाग के हमनी के जोड़े के प्रयास में बानी सन। आ बहुत बड़ा लेवल पर मैंने समझी कि राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय लेवल पर प्लान बा, और अगर लोग के साथ मिली तो सफलता भी मिली। हमनी के करे वाला बानी सन। आ जबे ओकर होई तो हम जे भी देख रहल बा सबसे आग्रह भी करतनी कि अगर भोजपुरी के 8वीं अनुसूची में शामिल करवावे के उद्देश्य से कोनो भी ए तरह के केहू कोनो भी कैंपेन, कोनो भी आंदोलन, कोनो भी बात करे जाता तो जरूर वो बात के सुनी आ सहयोग करी, में साथ दी। हस्ताक्षर अभियान संभवतः हमनी के कइल जाई। एक लोग सब निवेदन करे के चाहेम, निहोरा करे के चाहेम, करवा दे प्रार्थना बा कि हमनी के इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक, ट्विटर वगैरह पर बहुत जगह पर अपन जीवन के बड़ा महत्वपूर्ण समय हमनी के डेली बितावे निसन, आराम से 3 घंटा 4 घंटा बिता देवे निसन खाली स्क्रॉलिंग में और अनाप शनाप केहू में कमेंट करे में, अनाप शनाप पोस्ट करे में। लेकिन अपना भाषा खातिर, अपन अधिकार खातिर, अपन मर्यादा खातिर एक पोस्ट जरूर करी। भोजपुरी के 8वां अनुसूची में शामिल करे खातिर एक पोस्ट जरूर करी, कहे कि हमनी के आपन सम्मान के लड़ाई बा। बिल्कुल। हमरा लगता कि सोशल मीडिया के बात बहुत सुनल भी जा रहा है, देखल भी जा रहा है। सोशल मीडिया की ताकत सब कुछ देख भी रहा है। तो अगर 1000 2000 अरे लाखों लोग बा फेसबुक पर भोजपुरी वाला, ट्विटर पर करोड़ों लोग सही। तो अगर लाख में पोस्ट रोज होखे लगे भोजपुरी के संवैधानिक दर्जा खातिर, तो लोग देखे वाला देखत नहीं है, सब चीज देखत। और देखिए अभी केंद्र के सरकार भी जो बाटे बिहार के तरफ बड़ा ध्यान देले बा। अभी मिथिला के मखान के मिलल बा GI टैग, एकरा अलावा मिथिला के पेंटिंग के देखत नहीं कितना बढ़ावा मिल रहल बा।
मिथिला भी खुद भी 8वां अनुसूची में शामिल बटे, तो भोजपुरी कहाँ नहीं के शामिल हो सकत का? जबकि इतना ज़्यादा लोग बाटे अपने हमरा साथे हम जौन भोजपुरी सत्याग्रह के बात कैनी है फेसबुक पर ही एगो छोटा सा मीटिंग हमनी के भइल रहे। ओकरा से पहले हालांकि हमनी के एगो भोजपुरी महोत्सव एगो अधिवेशन करे वाला बनी सन बेतिया में, तो ओकरा बाद ओके प्लान हुई, बहुत बड़ा कार्यक्रम बा। लेकिन जब हमने अनाउंस कैनी सन सोशल मीडिया में तो कई गो ऐसा फ़ोन जौन अपन कुछ मित्र लोग भी बा, कुछ जुड़ल लोग बा, कुछ नया लोग के भी USA से, UK से, UAE से, सिंगापुर वगैरह कई जगह से लोग के मैसेज कॉल कि हम लोग इसमें साथ हैं, अब जो लगे जैसे लगे, अगर हमें ज़रूरत पड़े वहाँ आने की तो हम वहाँ आएंगे, ज़रूरत पड़े कि यहाँ पर लोग हैं तो हम लोग यहाँ से आपके साथ हैं। मतलब हमरा लगा था कि अब जैसे USA में एगो हमार भाई बड़े अपन वो कहलें कि हमनी के यहाँ भैया 200 से ज़्यादा लोग बटे बिहार के। वो सारा लोग, सबसे खुशी के बात कि वो खुद मैथिली क्षेत्र के हुआ, लेकिन वो कहलन कि हमारे यहाँ जो 200 से ज़्यादा लोग बा एगो जगह पर बॉस्टन में, तो उनके नाम है लक्ष्य राज। रुआ देखे हार्वर्ड बिहारी नाम से बड़ा फेमस एगो इंस्टा पेज बा, वो भाई के हुए बिहार के वो सबसे यंग जोन बा ग्रेजुएट हुन हार्वर्ड से। कहलन कि 200 से ज़्यादा लोग हमनी के एजन बा जे लोग रुआई आंदोलन में, अभियान में साथे बाटे, हमनी के मिल के चाहे जौना तरीका से होई हमनी के साथ दिहल जाए। ये तरह से बहुत सारा लोग कई गो देश में बा जे लोग में साथे आवे के तैयार बा। तो हमरा लागता कि अगर सब लोग मिलता, सारा लोग मिल जाई, पूरा विश्वास बा कि जितना भोजपुरी भाषी लोग बा वो हर तरीका से एमे साथ दी। जरूरी नहीं है कि इहे अभियान, इहे आंदोलन, इहे बैनर, ऐसा कुछ नहीं है। हम तो कहता नहीं कि जे तरह से होके जौने चीज दिमाग में आवे, बस लक्ष्य एगो होके के चाहिए, रास्ता चाहे जितना होके, लक्ष्य एक होके के चाहिए कि भोजपुरी भाषा के बोले वाला लगभग यूपी बिहार वगैरह के मिला जुला के लगभग मान के चलिए तो 50 से 55 करोड़ लोग के आसपास आराम से बटे। हाँ। यदि 50 से 55 करोड़ लोग अपना भाषा खातिर एक एक कदम भी आगे बढ़ेला तो लगभग 50 से 55 करोड़ कदम आगे भोजपुरी, कई गो देश के जनसंख्या के बराबर खाली भोजपुरी लोग, जनसंख्या के बराबर भोजपुरी बोले वाला लोग ही है। उतना लोग माने कोई को देश बना सकता, देखो भाषा तो बना ही सकता। सबसे बड़ा दुर्भाग्य देखी कि जितना 55 करोड़ के हमने बात करनी है, सन 50 करोड़ 40 जितना भी होके, इतना लोग में से हमरा लगा था केहू ऐसा ना हुई जो संविधान के भाषा ना समझे आ संविधान के ना मानत होके, संविधान के बात के ना माने, संविधान के भाषा के ना माने। लेकिन दुर्भाग्य देखी कि संविधान हमनी के बात के नहीं के मानत, हमनी के भाषा के नहीं के मानत, संविधान हमनी के भाषा नहीं के समझ। तो इतना बड़ा लोग अगर संविधान भी जनता के हिसाब से बनल बा, जनता के हिसाब से चले वाला बा, चलता, एक बार जरूर पहल तो होके के चाहिए। छोटा मोटा संख्या 2 आदमी 4 आदमी तो बा ना, एगो बहुत बड़का और भ्रम बाटे जौन हम बतावे के चाहतनी। कई लोग, हम कई बुद्धिजीवी लोग हमरा से कहल कि जौना भाषा खातिर तू इतना बड़का सत्याग्रह करेंगे, गांधी बने चलल बड़ा, कि ओकर तो जौना जिला में जाओ हुआ लोग दोसरे बोलेला, कोनो भाषा के ना ग्रामर बा ना कोनो डिक्शनरी बा। तो हम कहे के चाहेम कि बा, सैकड़ों साल पहले सैकड़ों से ज़्यादा ग्रंथ लिखाइल बा भोजपुरी में, जाके सर्च करी, जाके देखी, डिक्शनरी बाटे, एकर तो बकायदा अपन लिपि बाटे, कैथी लिपि बाटे, डिक्शनरी बाटे। अभी अगर वो तत्काल के बात करी तो चाचा जी बानी चंदेश्वर परवाना जी, वहाँ के डिक्शनरी नया एकदम ताज़ा डिक्शनरी लॉन्च कैले बनी और सारा पूरा भोजपुरी भाषा कवर होइल बा में। ओकरा के देखी समझी ग्रामर बाटे। हमरा से पूछी ना, हमरा से ही ना पूछे कि कहाँ एकर ग्रामर बा, हम देते नहीं रुआ ग्रामर। तो अंग्रेजी सब में, बा, अंग्रेजी में दर्द के खाली पेन कहल जाला। यहाँ भोजपुरी में 20 गो शब्द बाटे, कोनो भी चीज के वेदता, छेदता, पीड़ाता, परपराता, अंगरता, कंगरता, अरे कितना बहुत सारा एगो ऊ छोड़ी ना। कहे के मतलब ई बा कि जब रउआ जाने के चाहबे ना करे तो कहाँ से जाने में जे का बा का नहीं के। माने समुद्र बा तो समुद्र में सब कुछ बा, रुआ खाली ऊपर ऊपर पानी लोग गेल, पानी देख के चले खाली पानी बाटे, तो ऐसा थोड़े बाटे।
रुआ जनबे नहीं की कइले रुआ खोजे बगीचा में खाली एगो हम आम देख ली तो खाली आमे थोड़े बा में केला भी लागल बा हम देखनी है लीचियो लागल बा अरे तो जानल जाई तब न में खाली हमने से देख लिए डंका बा होने पता चले जे जर्दा सबूजा सब बा कहानी ई बा कि जाने के कोशिश नहीं के होत कि हुए पर तो यारे नहीं के होत कि काहे एगो बात इहो बा कि अपना यहाँ के लोग इनिशिएटिव लेते नहीं खे ए हो जाई तारा बहुत बड़का बड़का मनोज तिवारी रवि किशन सांसद मनोज तिवारी तार तो सांसद हो गई इतना साल से रगड़ते बड़न दिमाग लगावते बड़न ना भइल तो तू अब उनका संगे एक बार घूम लेला से तारा बुझाता जे तू करा लेबो ऐसा नो आइल रहे हाँ एगो चीज बाटे ना हम बताओ तनी थोड़ा सा मनोज तिवारी जी वाला बात के बारे में कि ऐसा सुने के मिलल कि एगो बात हम कहे के चाहतनी कि मनोज तिवारी जी सांसद हैं उनकी कई जिम्मेदारियां हैं हम कुछ नहीं है और हमने अपने पूरे जीवन को भोजपुरी के लिए समर्पित कर दिया है ये हम पहले से अनाउंस कर चुके हैं हम कह चुकल बानी कि भोजपुरी खातिर ए बेरा से लेके अगर एगो मानल जला औसत इंसान के जीवन अवधि 100 साल तो अभी हमरा लगे लगभग 75 साल के उम्र बचल बा 75 साल लड़े खातिर हम तैयार बनी मरते दम तक भोजपुरी भाषा के संवैधानिक दर्जा दिलवा के ही मरेम ये हमारे एगो वादा बाटे रुआ स्क्रीन पर रुआ कैमरा के सामने हम एगो कह रहल बनी कि प्रफुल्ल तिवारी पूरे भोजपुरिया भाषी जितना लोग बा सारा लोग के साथे मिल के आई भाषा के संवैधानिक दर्जा दिलवैला के बादे मरी ओकरा से पहले यमराज भी हमरा के निकन रोक सकत वाह वाह चली तो यह जोश जुनून भोजपुरी खातिर भाषा खातिर मातृभाषा खातिर बरकरार रहे और ईश्वर करे कि जल्द से जल्द रउआ सफलता मिले अब बरकरार रही काहे कि सारा लोग जुड़त रउआ हमरा साथे बानी जे देखो त हमरा पूरा विश्वास बाटे कि सारा लोग हमरा साथे बा काहे कि भोजपुरी भाषा लोग कहले भाषा नहीं है बोली है हम कहते हैं अंतरात्मा की आवाज है सबसे पहले आप किसी भी बारे में किसी भी बात के बारे में आप कुछ भी बोलने जाते हैं तो कोनो भी बात हमने बोलल जाला तो रुआ देखेम कि अगर अंग्रेजी में बोले के बा उ बातवा ओकर भाव पहले अपना दिमाग के अंदर वो भोजपुरी में आवेला आवेला कि हमरा हई कहे के बा तो अंतरात्मा की आवाज वही है ना जो पहले आपके अंदर आ रही है कि आपको कहना क्या है तो ई भाषा थोड़े है खाली मातृभाषा ना ही तो रुआ अंतरात्मा के आवाज है रुआ एकरा से विमुख कैसे हो सकत नहीं आई कैसे संभव नहीं है कि मिल के सारा लोग मिल जाए तो एक हमार निजी राय बा जी निजी राय बाटे कि भोजपुरी के खतरा जितना बाहरी लोग से नहीं है उससे ज़्यादा कहीं खतरा भोजपुरी के सो कॉल्ड भोजपुरी बचाओ आंदोलन फलना चिलना मतलब समझता है नो हम केवल पार्टिकुलर आंदोलन मतलब नाखून कटा के शहादत दे वाला लोग से सचेत रहें रहुआ सावधान जरूर रहें देखिए हम कहत नहीं कि हम ना तो कोनो एगो संगठन ना तो कोनो एगो बैनर ना तो कोनो एगो नेता ऐसा कुछ नहीं के लेके चलत आ ना हम अकेले कहते नहीं कि हम नेता हुई बनिए के हम सारा लोग से जाके हाथ पैर जोड़ के माने हाथ जोड़ के पैर पकड़ के हम सब लोग से आग्रह करतनी कि सारा संगठन एक साथ मिल जाओ अलग अलग चलला से अलग अलग हालांकि सबकर लक्ष्य एक बा तो जब एक एक लक्ष्य बा तो एक के साथे चली चाहे वो जेने से आवत होके सारा लोग मिल के एगो ऐसा आंदोलन कइल जाओ महोत्सव अधिवेशन उत्सव सम्मेलन इसे कुछ ना होई रुआ दुनिया के कोनो कोना में सम्मेलन कर लेता नहीं उसे का फर्क पड़ता रुआ चंपारण में खाली सम्मेलन कर ले हम तो दिल्ली के लोग के उसे का मतलब है करो सम्मेलन जब तक जमीनी स्तर पर आप नहीं उतरेंगे जब तक जमीनी लोगों से नहीं जुड़ेंगे जब तक सारी जनता मिल के आपके साथ आवाज नहीं उठाएगी तब तक किसी भी तरह का कोई भी पहल नहीं किया जाएगा ये गारंटी है जमीन पर उतरला के जरूरत बा सारा लोग मिल के करी सारा संगठन है जेकरा खाली माने ऐसा ही जिंदाबाद मुर्दाबाद करे के बाटे तो वो लोग करी हम तो सारा लोग से आग्रह करत नहीं कि सारा लोग साथ में मिल के सहयोग करे और सारा लोग के सहभागिता से संभव हो ना तो ये तरह तो करते रह जाइए मर जाइए बाजार खत्म प्रफुल्ल जी हम लोग हिम्मत के बढ़ाते हुए हिम्मत के बूस्टर डोज देते हुए ये पॉडकास्ट के अंत में मतलब जेकर हम बड़ा फैन हई एक अत्याधुनिक भाषा में कहल जाता फैन हई कहल जा सकेला राष्ट्र कवि दिनकर जी जिनकर लिखल रश्मि रथी के तृतीय संसर्ग में एक पंक्ति बा
वसुधा का नेता कौन हुआ, भूखंड विजेता कौन हुआ, अतुलित यश क्रेता कौन हुआ।